जय श्री श्याम, राधे राधे, गुड मॉर्निंग टू एवरीवन। सारे दर्शकां नै मेरी हाथ जोड़ के राम राम जी। कैसे हो आप सब? I hope आप सब बहुत ही बढ़िया होगे और वे परमात्मा की दया तै हम भी मौज में हाँ। तो थारा सबका एक बार फेर तै मोनिका लखन चौधरी व्लॉग्स में तहे दिल तै हार्दिक स्वागत है। आज के व्लॉग की शुरुआत सुबह की चाय के साथ। तड़के तड़के उठ दिए मैंने चढ़ा दी है चाय। और जिसा कि तमने पहला बेरा है व्लॉगां में देख राख्या है कि मैं चाय जब भी बनाऊँ तो चाय में सारा सौदा कट्ठा रलम पड़म गेरा करूँ, दूध, पानी, चीनी, चाय पत्ती, जो कुछ भी गेरना हो मन्ने, अदरक अदरक, इलायची इलूची, एकदम में गेर के धरया करूँ और पाछे उसने पांच चार बार उबाल लिया करूँ। अरे इसी बात कोनी भाई, सारा सौदा कट्ठा गेरने तै चाय स्वाद कोनी बनती, चाय तो जमा एक नंबर की स्वाद बने है। जिसने मेरे हाथ की चाय बना रखी है वो ही बता दियो भाई, ठीक है। तो सबसे पहला तो यो कवर देखो तम, यो नया कवर लेके आए हाँ। उसके बाद यो चूल्हा देखो, यो चूल्हा भी नया लेके आए हम। यो पत्थर जिसा ग्रेनाइट से का है यो चूल्हा। तो सबसे पहला तो हमने देखे स्टील के चूल्हे, पर उनकी है ना भाई चलन चल्या गया, बस सुथरे कोनी लागदे ने, इस करके वो कैंसिल कर दिया, मखा कोनी लेंदे। फिर इसमें ये देख्या एक टीना आला, फिर मखा टीना आला का के करांगे, और वो था भी इस तै हल्का, मतलब इस तै कम रेट का था वो। फिर मखा यो भी कैंसिल करो भाई। उसके बाद फिर हमने यो ठीक लाग्या, तो यो लिया आए हम। और ये जो पीछे भीत के छिटके पिटके लाग रहे हैं, इन्हें इग्नोर कर दियो भाई, क्योंकि इनके ऊपर के पाँच पाँच, छः छः, सात सात, 10 10 बार कली कर ली है, लेकिन ये जाण का नाम नहीं ले रहे हैं। एक बार उरे घी ढुल गया था, तो मतलब सारे घर छिट्टे लग गए थे, और यो मतलब साफ होने का नाम ही कोनी ले रहा। सारे मतलब बाजे बजा के देख लिया हमने भाई, फेर उघड़्या हुआ है निशान, फेर उघड़्या हुआ है, न्यू हो जा। लागे तो भुंडे हैं, पर के कराएं, इनका कोई इलाज भी कोनी ने। तो मैं बनान लाग रही थी चाय, और चाय मेरी कती धोली धोली दिखे भाई, या तो जमा ए स्वाद कोनी दिखदी ना, इसकी शक्ल तो पीण में बेरा ना किसी की लागेगी, पर इसी बात कोनी ना, वीडियो में जो चीज मतलब जिसी होया करे सेम उसी कोनी दिखा करे, उससे थोड़े लाइट कलर दिखा करे। इसी धोली धोली चाय तो मन्ने दूसरा पींदा अच्छा कोनी लागे, मैं खुद तो पीऊँ एक थी। तो चाय बना के ल्याई मैं बैठक में, प्रधान जी बस सोने लाग रहे थे, पाँच सात 10 15 बार बोल बाल के मैंने उठाए, चाय पी लो, चाय पी लो, और फिर दे दी है इनती चाय, आधी कुंगा में पीण लाग रहे। मखा देखिए कदे ताती घूंट भर जा, जीभ का फाल्या पाँच सात एक बोले ना, इसी भी नींदां में कोनी मैं, उठ ले, बाकी दड़ मारी पड़ा रहे, हल्ले चाय लिया हो जब भी उठूं। तो भाई मैं चाय पीना छोड़ नहीं सकती, क्योंकि मेरे पे छुटदी ए कोनी, के करूँ। वैसे तो तड़के ही उठ दिए तो मैं मतलब एक दो गिलास पानी पी लिया करूँ, लेकिन फिर भी चाय की मेरे इसी डकलवा लगी रहे है कि चाय नहीं पीऊँ ने इतने ऊँग उतरे कोनी। तो मुँह धोण तै, आँख धोण तै ऊँग कोनी उतरदी मेरी, तो चाय पीण तै उतरे भाई। चाय पिए पाछे न्यू एनर्जी सी आ जा, भाज भाज काम करण आली। वैसे खाली चाय कोनी पींदी ना एकली, मतलब एक आधा बिस्कुट बिस्कुट खा लिया करूँ, रोटी खा लूँ, नहीं तो आधी, आधी तो छोटी भी खा लूँ, आधी भी खा लूँ। मतलब जमा नरी पीऊँ ना निरणा बासी, तो फिर वो तो सेधे बिना रहंदी कोनी। सेधे तो या भी है बिस्कुट बिस्कुट आगे गेल खाएड़ी भी, पर के करूँ, नकटी हूँ मैं, नकटी। मन्ने बेरा रहा कि मैं यो जहर पीऊँ हूँ, इसते मैं मर सकूँ हूँ, और फिर भी टाल नहीं कर सकती। ऐसा इंसान मिलेगा थमने इस दुनिया में? देख्या कोई ऐसा इंसान थमने मेरे बरगा नकटा? तो फिर भाई चाय पानी पी के ने, और फिर के बागड़ में सबतै भुंडा काम तो यो है भाई, आप पैड़ पाछे धरांगे और धड़ी पै का रेत पहला पड़्या पाओगा। तो यो काम म्हारे गेल भी न्यू हो है। बाथरूम में म्हारे इतना रेत हो जा है, डेली डेली साफ करा और फिर रेत हो जा है। जुकर पैर लेके आवा बाहर तै, पानी वानी पड़ा हो तो उसके ऊपर से फिर सीधा प्लाट में तै लेके आवा तो धड़ी धड़ी पै का रेत उड़े पड़ जावे है। तो मखा इसने तो पाछे संगवावांगे, पहला जो काम करना है वो कर लेवा अपना। तो आज तड़के पहला मैंने सोची कि ले क्यों नहीं सारे जूते चप्पल सैंडल जो भी मैंने धोने हैं वह धो दूँ हूँ, क्योंकि स्कूल लाग जाओगे भाई, सावन के स्कूल के जूते भी धोने थे और उसके और जूते पड़े थे, सैंडल पड़े थे, वह भी धोने थे। फिर मखा ले सारे ने बाहर ले लूँ। जब भी मैं धोऊँ तो एक दो कोन धोया करूँ भाई, मैं सारे के जितने हों वह इकट्ठे करके ने सारे इकट्ठे धोया करूँ। तो सारे मैंने भे के छोड़ दिए थे इसमें। तसला मरिया म्हारी मशीन देख लो, बहुत साल पुरानी लोह की मशीन है, इसकी बाडी पाटन लगी थी, तो चेपी के सारे डाट रखी भाई। चक बाकी चल रहा मस्त है, जब ती चल रहा है इतना ठीक ठाक से अपने, और ना चल लगी जब उसके बाद देखी जाओगी। एक बार जुगाड़ तो अपना कर ही रखा है। और यो से म्हारा RO, RO लगवाया जब तारे दिखाया तो कोन, शायद कई दिन हो गए लगवाया नहीं इसने भी, 2 महीने तो हुए होगे। तो इसका जो पानी फिल्टर हो किया करे वो तो इसके नीचे बाल्टी धराऊँ में काढ़ लिया, और जो खराब हो जाया करे वो ड्राम में काढ़ लिया करा भाई। पाछे इसने जुकर कपड़े कपड़े धोआ उसमें बरत लिया करा। तो इनने लाइट ने देखो भाई क्यूकर झम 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 करन लाग रही है, मतलब कैमरा में दिखा है ना झम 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 कर दी, बेरा कोनी के सिस्टम है सीधी, मतलब मैं मेरी आँख्या तो देखूँ जब दिखती कोनी न्यू, मतलब सही चस्या कर उस बड़ा दिखा है। और न्यू देखूँ हूँ जब यह झम झम करे है। उसके बाद फिर एक डेढ़ घंटा मैंने ये भे के छोड़ दिए थे, इतना मैंने बीच में मेरा और झाड़ू पोछा वाला काम कर लिया था। उसके बाद फिर मैं इन्हें धोण आ गई थी, और ये देख लो, ये है मेरे स्लीपर, मैं लेके आई थी, इन्हें मैं धोण लाग रही हूँ, लेकिन दुकान वाला भाई ने साफ साफ मना करया था कि इन धो ना दिए, पाणी में ना भे दिए, नहीं तो खराब हो जाएंगे। बेबे तू ये स्लीपर ना लेके जावे, इन्हें तू धोवेगी, इन्हें भेवेगी री, जब ये टूटेंगे वहाँ तेरा काम कोनी भाई, तू मेरे कागज मंगा ले, इन्हें फट देसी तेरी दुकान में तै लिकड़े पाछे तेरी गारंटी खत्म। आगे मेरी गारंटी, इन्हें धोऊँ हूँ मैं, पाणी के जोहड़ में गेरूँ हूँ, के करूँ हूँ। तो ये हो रहे थे भाई भुंडे इन पे, जो बारिश आई थी न, तो बारिश के छिट्टे छट्टे लग रहे थे, मन्ने न सुहाया करेंगे। फिर मखा ये टूटेंगे तो टूट जाएंगे, रहोंगे तो रह जाएंगे, मन्ने धो करे। उसके बाद फिर ये चाम वाली जूती, ये भी धो दी। जूती के कोई धोया करे? मैं धोया करूँ भाई मैं, और मेरी खराब भी नहीं होंदी। इब कितने दिन हो गए देखो, मन्ने जूती पहरूँ हूँ मैं सारी, तो जब भी मतलब ये खराब शराब हो जावे तो इन्हें मैं गेर के सरफ में ला के साबण इनका अच्छी बुरश रगड़ दिया करूँ, जिस तरह ढीली हो रही हो ना, तो टाइट भी हो जाया करें और कति नई सुथरी काची लिकड़या करें। टूट जा है इनका, कुछ बिगड़ जा, कुछ भी नहीं होंदा, जिसी सै उन तै भी नई हो जाएंगी कति। हाँ, एक बात जरूर बता दूँ हूँ, ये उल्टा काम है, इसने करया नहीं करें। सारे दुकान वाले नाटक भी जूतियां न धोया नहीं करे, चमड़े की जूतियां न पाणी में नहीं भेया करे, तो ताम मेरी मान के इसा काम ना करियो। जै थारी जूती खराब होगी, टूट गई, तो उसकी गारंटी थारी होगी, मेरी नहीं होगी। कदे फिर मन्ने गाल बको कि मोनिका की वीडियो देख के ना हमने ये जूती धोई है हमारी। बाकी मेरी का तो कुछ बिगड़दा कोनी भाई। ये सफेद जूती थी, मैली मैली हो रही थी, इसी भुंडी तो कोनी पहरी जा, टूटेंगी तो टूट जाएंगी, के जी का गला चला जा है और आ जाऊंगी। तो मार के रगड़ पट्टे मन्ने ये चप्पल भी धो दी और ये जूती भी धो दी और सारे जूते भी धो दिए। निरी बार लागी भाई धोले जूत्या में, तो मैंने को इतनी बार लाग जा, बस छिड़ा छिड़ा के गेर देंगे। और बाथरूम में इतनी गर्मी हो रही थी, कति पसीना में पसीना। फिर मेरे पाछे नू ध्यान आया, मैं पागले ने हूँ, इन्हें बाहर बैठ के नहीं धो सकूँ थी, मैंने भीतर चासड़ा भर के लगाया, इतना आंगन में बैठ के भी धो सकूँ थी इन्हें। पर यो दिमाग इतना पाछा आया, ले भाई, कर कन करड़ी ही छाती, सारे जूते जाते धो धा के सुखा दिए। और पहला मैंने ये कपड़े धो दिए थे, मतलब ये भीजे ने इतनी देर में, पहन पहन के थोड़े से कपड़े थे वह धो दिए थे। उसके बाद ये सारे की लाइन लगा दिए, जो मशीन में सुखाने के थे वो मशीन में सुखा के धर दिए, मींह आण ने हो रहा था। उसके बाद फिर आ गई थी मैं बैठक में, तो घर ने जाई ने मैंने कई दिन हो लिए थे भाई, 10, 12, 15 दिन, मतलब एक बार तो चली गई थी 10 एक दिन, फिर 4-5 दिन रह के आई हूँ मैं। इब आ रही हूँ रे, सासरा आ गई थी पाछे 4-5 दिन में, 21-22 तारीख ने गई थी मैं, 25 ने उल्टी आ ली थी। तो भाई घर का बस नू में खिंड मिंड सा हो रहा था, कति बुरा हाल। बस नू एक एक काम करके करण लाग रही थी, आज यो काम करूँ, आज यो काम करूँ। तो आज मैंने ये बेड खोल लिया हुआ जूते जाते धो के ने, क्योंकि मैं कुछ फालतू सामान था ना वो रखना था मैंने बेड में, बेड में जगह ही कोन थी। मैं एक बात कोन समझ में आ रही मेरे, आपां जुकर बेड के ऊपर चादर चूदर भी ढकां हां, सामान धर के ना उसके ऊपर ढक्या करूँ मैं चादर चूदर, उसके ऊपर फिर वो ढक्कन सा ही बंद हो, फिर गद्दा भी पड़ा है, फिर चादर भी ढकी जाओ, तो इसका मैं यो इतना रेत कड़े तै आवे, न्यू कोनी समझ में आ रही भाई। चाहे इसने 10 दिन में साफ कर लो, जब भी रेत पावे पावेगा। तो इब जो कि एक आधे सोड़ गुदड़े थे वह धर दिए। सोड़ गुदड़े तो हमारे किते ना उड़े ना करे, ना बेडा में ना उड़े, ना संदूका में ना उड़े, क्या है में कोन ना उड़ रहे भाई, इतने सोड़ गुदड़े हो रहे हैं। और एक ये कासण ना, ये कासण ना उड़े किते, तो फालतू फालतू कासण थे, मखा इन्हें धर दूँ हूँ रसोई में, घणे हो जाएंगे ये भाई, रोज के मांजने पड़े ना, के ऊपर माखी आ जाए तो काले काले चित्ती हो जाए, भुंडे भी लग गए हैं। तो ये डिब्बे पड़े थे फालतू, इनके मैं मखा इन्हें पैक कर कर के धर दूँ हूँ, न्यू धरूंगी तो जिस तरह घणी जगह रोकेंगे। तो इन डिब्बियां में मैंने सारे ये पैक कर दिए थे और दोनों तरफ के जो है वो बेड के साफ कर दिए थे, अगले थे ये भी साफ कर दिए थे, मतलब सारा बेड साफ सूफ करके ने और इसमें सारा सामान जचा दिया था। उसके बाद फिर यह अलमारी खोल रही थी, मखा इसमें भी नरा सारा अड़ंगा हो रहा है। तो प्रधान जी लगाए थे, मखा एक बार सामान तो उतार दो इसका, मैंने कई देर होगी लागी ने। और यो देखो भाई, हमने फ्रिज लेके आए हाँ वर्लपूल का, हमारा फ्रिज जो है वो खराब हो गया था, तो इस तरह मिस्त्री ती दिखाया ना, वो सीज हो गया था भाई। एक तो मतलब गैस लिकड़ जाया करे, तो बोले गैस की दिक्कत कोनी, इसमें सीज हो रहा है, मतलब फुहारा मारना पड़ेगा इसमें, जब चालू होगा। और लगभग इसका 5000 रुपये लागेंगे, और कोई गारंटी नहीं है कितने दिन चलेगा। फिर हमने छोड़ दिया, मखा 5000 रुपये इसके लगावांगे, इससे बढ़िया तो ये नया नया ले आवांगे। तो फिर हमने वो कबाड़ी ती तुला दिया था भाई, यो वर्लपूल वाला यो फ्रिज और वो चूल्हा है, दोनों चीज लेके आए हाँ हम। तो फिर नजर घुमाई अलमारी कानी, तो अलमारी में भी नरा अड़ंगा था, मखा डब्बे डब्बे, खोखे खाखे, कागज कूगज जो फालतू अड़ंगा पड़े हैं ना, क्योंकि प्रधान जी धरया करे इसमें सारा सामान ज्यादातर अपना। अरे क्यों सावन का भी सामान घर में किते ना उड़्या करे, किते देख ले उड़े सावन का अड़ंग बड़ंग किमे न किमे पड़्या ही पाओगा। तो फिर मैंने इसमें कभी सारे का झाड़ू काढ दी थी, जाले जुले हो रहे थे, कदे वह तार दिए थे, और सारा जो चाण चाण का सामान था ना वो राख लिया था, और सारा अड़ंग बड़ंग बाहर ने घेर लिया था, और सारा सामान इकट्ठा करके जितने खोखे कागज सब किमे था फालतू का अड़ंगा, वो उरे ल्या के न पलाट में और सारा का आग लगा दी भाई। यो एक बड्डा डिब्बा है, इसने यो राख लिया है जो फ्रिज आला था, क्योंकि इसने जंगले कै लगा देवांगे बाद में, जरूरत पड़ेगी जब। इतना बड्डा डब्बा तो किते काम आए जाओगा, इस तरह बड़े बड़े गत्ते होंगे इसके। और सारा अड़ंगा हम फूक आए, क्योंकि इस तरह अड़ंगा ने भाई कड़े फेंकणा चाहिए भी नहीं, अपना फूक देवो उसने, काम खत्म हुआ। तो उसके बाद फिर आगे घर नै हम, और घर नै आंदे ए कसूती भुंडी भूख लागे, क्योंकि 11 बजे का टेम तो हो ही गया था, तड़के के काम लाग रहे हैं भाई साफ सफाई आला के। तो फिर मखा के करूँ, मखा जूस बना लो। बोला ना मेरे पे कोन बनदा, बनाओ तो बना ले, नी टाल कर दे। मखा ले भाई बनावांगे, भूखा मरदा के ना करा आदमी। तो मन्ने केला का जूस बना दिया। अरे भाई बनाना शेक है, थम न्यू कहोगे केला का जूस कती देसी लठाड़ू बोले से। तो अड़े धर के ना मिक्सी में फट देसी दो केले घोल दिए। अरे ये दीवार तो म्हारी घणी ए खराब हो रही कि मैं वीडियो में घणी दिखा है, मैं रियल में तो रोज देखूं तो इतना फर्क ना पड़ता, जिस तरह वीडियो में देखूं जब नू लगे कि ज्यादा छिड़के से लाग रहे। पर के करा भाई, इनका कोई इलाज भी कोनी ने। इब ले आई थी म्हारा जूस मैं उरे, तो प्रधान जी आके घाल दिया था मन्ने कोप में, ले मखा बड़ा सारा कोप भर के दूंगी, छक के पी ले, भूख लाग रही है, फिर इतना रोटी राटी पवांगे। और मन्ने ले लिया था एक छोटा गिलास, इन ताई दे दिया था भरया पूरा। तो उरे बैठ के ने हमने जूस पिया और 5-10 मिनट बात करी और पसीने सुखाए कूलर आगे बैठ के ने, क्योंकि इतनी उम्मस हो रही है भाई, के करा, मतलब घाम भी कोनी नी इतना, लेकिन ये वो मानसून का मौसम है ना, बारिश ही आई जाओ है, तो इसके कारण ना हुम्मस बनी रहो और इतने पसीने आओ तड़ड़ तड़, एक काम करने लग गए जब भी। तो उसके बाद फिर 1-2 बजे का टाइम हो गया था और प्रधान जी आके ग्लूकोज लगवा दी है, क्योंकि इनकी तबीयत खराब है भाई कई दिन तक। जिस तरह मैं गई थी ना घर ने, उसके बाद तो इनने मतलब ढंग ते रोटी राटी भी कोनी खाई ने, उसकी वजह ते लीवर में गर्मी होगी। और ईब एकदम तो जिस तरह मेरा आंदी है खान लगे एक एक दो दो रोटी, तो फिर वह पची कोन, वो खांदी जिस तरह उल्टी पड़ जा, कुछ भी खा ले वो ही उल्टा पड़ जा। फिर लिक्विड प्या प्या की ने, लिक्विड प्या प्या की जूस जास इनती। और जब थोड़ा सा ईब ठीक हुए हैं, ये ग्लूकोज चढ़वाई, वहाँ दो ग्लूकोज चढ़वा लो भाई, ठीक हो जाओगे। दो तीन चढ़ाई थी शायद। और मौसमी वगैरह ये सारी चीज़ खुआ खू के ने इनती थोड़े से ईब ठीक करे हैं ने। बाकी बहुत ज़्यादा दिक्कत हो रही थी इनका, मैं आई जब, बीमार हो रहे थे कसूते। तो फिर उसके बाद इनका ग्लूकोज चढ़ाने लाग रही थी, साथ में मैंने टीवी चला लिया। मखा टीवी चला लिया, इनका भी जी राजी हो जाएगा, थोड़ा कॉमेडी चला ली। मखा हंसी मजाक की कॉमेडी चलाओगे तो जी सा लग्या रहेगा। और मेरे प्रेस के घणे लत्ते हो रहे थे भाई, कि मैं तो मैं गई जब छोड़ के गई थी, और कि मैं फिर आए पाछे भी दो चार पाँच दिन हो गए हैं, तो करिए कोनी है, रोज के एक जोड़ी कपड़े तो होए जावे हैं। तो मन्ने उरे प्रेस लगा ली थी, प्रेस करने मेरा जी तो कोन करया करे, पर के करूँ, करनी तो पड़े है भाई। तो मखा ले इनका धोरे भी बैठी रहूंगी मैं, यो काम भी हो जाएगा।